सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अपन संसदीय क्षेत्र वाराणसी के दौरा करतन। 1500 करोड़ रुपया के परियोजना के देतन वाराणसी वालन के सौगात। रुद्राक्ष कन्वेंशन सेंटर के करतन देश के समर्पित। पीयूष गोयल राज्यसभा में होयतन अब नेता। इनकरा से पहले राज्यसभा के नेता थावर चंद गहलोत हलन, जिनकरा कुछे दिन पहले कर्नाटक के राज्यपाल बना देवल गेल। बिहार में शिक्षक नियोजन में 400 नियोजन इकाई के शिक्षक नियुक्ति प्रक्रिया रद्द कर देवल गेल है। शरद पवार कहलका है कि ऊ अगला बच्छर होवे वाला राष्ट्रपति पद के दावेदार न हथन। केंद्रीय कर्मी सभा के महंगाई भत्ता 1 जुलाई 2021 से फिर बहाल कर देवल गेल। अब डीए बढ़ के 17 से 28% हो जाए। शिक्षण संस्थान के 100 मीटर के दायरा में तंबाकू बेचे पर हो सका है 1 लाख के जुर्माना और 7 बछर के सजाए। बालू माफिया के साथे 60 गांठ के आरोप में बिहार के 19 गो अफसर पर गिरल गाज, जकरा में भोजपुर और औरंगाबाद के एसपी भी हथन शामिल। सुप्रीम कोर्ट उत्तर प्रदेश के कांवर यात्रा पर लेलक है संज्ञान। 16 तारीख के होए सुनवाई। उड़ीसा में भी ई बछर कांवर यात्रा पर रोक लगा देवल गेल। मदर टेरेसा के नाम पर बिहार के महिला सभा से कैल गेल लाखों के ठगी। सहरसा के पंचवटी चौक स्थित एगो निर्माणाधीन मकान के शौचालय के टंकी में दम घुटे से 3 मजदूर के मौत हो गेलक। पुलवामा में 3 गो आतंकी के ढेर कर देवल गए, जकरा में एगो लश्कर के पाकिस्तानी कमांडर भी शामिल है। पोप फ्रांसिस के भेटायल अस्पताल से छुट्टी, उनकर कैल गेल हल हाथ के सर्जरी। 2 गो भारतीय डॉक्टर के अमेरिका प्रमुख पद पर नामित कैलक है। इजराइल में यूएई खोलत अपन दूतावास। जर्मनी में तूफान के बाद बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। ताइवान में आज सवेरे लगतरिये 22 गो भूकंप के झटका है। भूकंप के झटका 15 के आसपास है। उत्तर पश्चिमी पाकिस्तान में एगो बस पर हमला करके ओकरा उड़ा देवल गया, जकरा में 13 आदमी के मौत के खबर है, जकरा में 8 गो चीन के इंजीनियर भी शामिल है, ऐसा समाचार है। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति जॉर्ज बुश कहलका है कि अफगानिस्तान से अमेरिकी सेना के लौटाना गलत कदम है। संजय कुमार वर्मा के तेसर बेर बनावल गए बाबा बैजूधाम मंदिर के अध्यक्ष। रेड क्रॉस गया के सर्वसम्मति से उपेंद्र नारायण सिंह के चेयरमैन और डॉक्टर शिववचन सिंह के कोषाध्यक्ष चुनल गए। डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि के भेटायल ई बच्छर के पंडित मोहनलाल महतो वियोगी पुरस्कार। बारहचट्टी के भोक्ताडीह गांव के नक्सली बेगन सिंह भोक्ता के पुलिस गिरफ्तार कर लेलक। मगध विश्वविद्यालय बोध गया भी रोड पर से एगो लग्जरी कार से 54 बोतल दारू पुलिस बरामद करे। और अब कुछ खेल के समाचार। जापान के राजा नारुहितो करता है टोक्यो ओलंपिक के शुरुआत। कोरोना के चलते ओलंपिक विजेता सभे के ई बेर अपने गला में डाले पड़त अपन ओलंपिक मेडल। इंग्लैंड पाकिस्तान के 3-0 से हरा के क्लीन स्वीप कैला। पाकिस्तान के बाबर आजम सबला तेज 14 वनडे शतक लगौलन। अब टेस्ट मैच जीतला पर 12 अंक भेटाए और ड्रॉ होला पर 4 अंक। जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली और हरियाणा में जम के पानी बरसल। उत्तराखंड में ऑरेंज अलर्ट जारी कैल गए। चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, नीमन से हाथ धोते। और चली चली अपने सभी से निहोरा कि 18 बच्चा उम्र हो गई है तो कोरोना वैक्सीन जरूर लेते। एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।